जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। बस्ती बाराद्वार म भीषण सड़क हादसा, एक के मौत। मामला सक्ती जिला के बस्ती बाराद्वार गांव म आज गोलाई के पास भयानक सड़क दुर्घटना म एक आदमी के मौत। मृतक बाराद्वार अस्पताल ले बस्ती बाराद्वार गांव इलाज करा के वापस अपन गांव लौटत रहिस। बस्ती बाराद्वार क्रेशर ले खम्हरिया खदान डोलोमाइट पत्थर लेहे जावत रहिस। फिलहाल हाईवा चलोइया मौका ले हाईवा लेके फरार हो गए। एती आक्रोशित ग्रामीण मन बाराद्वार ले हसौद सड़क मार्ग म करिन चक्का जाम। बाराद्वार थाना पुलिस सब्बो मामला के जांच म जुट चुके हे। मृतक के नाम अरुण दास, पिता सुफल दास, उम्र 38 साल के मृत्यु हो गए हे। अपन पत्नी अउ दू बच्चा सड़क हादसा म गंभीर रूप ले घायल हे, जेकर इलाज चांपा म होवत हे। भीम आर्मी के कार्यकर्ता राजेश सूर्यवंशी संग कार्यकर्ता मन घटना स्थल पहुंच के मृतक के शव ला नइ उठावन देवत रहिन। सीजी पंचायत न्यूज ले रितु टंडन संग विजय बंजारे की रिपोर्ट।